तोखे कीअं मरायो नसुल्ला अदा उथ मूंसां गला थियां घोर अदा। तोखे कीअं मरायो नसुल्ला अदा उथ मूंसां गला थियां घोर अदा। तुंहिंजा बचड़ा तो लाइ ॾाढा परेशान आहिनि। तुंहिंजा बचड़ा तो लाइ ॾाढो परेशान आहिनि। साफ़ी सभु तुंहिंजा थिया अकेला आहिनि। मीरपुर वारा सभु चिप में आहिनि। कंहिंखे कहिड़ी ख़बर वेंदे झटि में अदा। कंहिंखे कहिड़ी ख़बर वेंदे झटि में अदा। तोखे कीअं मरायो नसुल्ला अदा उथ मूंसां गला थियां घोर अदा। उथ मूंसां गला थियां घोर अदा। नौजवान सभई पिया राहूं ॾिसनि। नौजवान सभई पिया राहूं ॾिसनि। पोड़ा न्याणियूं ऐं नंढा पिया वॾा था रोवनि। हर हिक खां था पिया तुंहिंजो पुछनि। की वञे तूं हलियो जवानी में अदा। तोखे कीअं मरायो नसुल्ला अदा उथ मूंसां गला थियां घोर अदा। हाल मुंहिंजा हिणा यार तुंहिंजे लाइ दिलबर पियो ॻाढ़ियां ॻोढ़ा बसि तुंहिंजे लाइ। हाल मुंहिंजा हिणा यार तुंहिंजे लाइ दिलबर पियो ॻाढ़ियां ॻोढ़ा बसि तुंहिंजे लाइ। दिलबर साहिल ज़ोर मेमण ॿियो कंहिंजे लाइ। दिलबर कया हाणे भरम ओ शेर अदा। दिलबर कया हाणे भरम ओ शेर अदा। तोखे कीअं मरायो नसुल्ला अदा उथ मूंसां गला थियां घोर अदा। उथ मूंसां गला थियां। सिंध आवाज़ न्यूज़ के यूट्यूब ते ॾिसण लाइ मथे ॾिनल लिंक खे खोले सब्सक्राइब करियो सिंध आवाज़ न्यूज़ यूट्यूब चैनल ऐं रहो हर ख़बर खां बाख़बर।